तीन मास है ललना चौथा के बेरिया जब आइल सगिरिया भइले भारी नुह ललना चौथा के बेरी जब आइल सगिरिया भइले भारी नुह। शंकर भाई ई लोग बढ़िया पहले के लवांड लोग रहे। प्रकाश भैया हम जाओ डायरेक्टर साहब रोड मंच पर आके बैठती और बताई ई लोग के सट्टा होता कितना में तो 2-2 में हमनी के सट्टा होता कितना में 200 में 200 में हमनी के सट्टा होता रात भगावत नहीं जा ब्यास लोग रात भर ब्यास लोग रात भर मरत गावत ओकरा बिहान भइला छूट गिनता तो गिनता तो मिलता कितना गिनला पर 160 रुपया। आई लोग खाली ऐसे लोग करता लेकिन ये लोग छूट गिनला पर 4000 रुपया। और बताई जमाना कहाँ निकल गया। लोग कहता कि बाउर गावता लोग गायक लोग बाउर गावता लेकिन गाने गाने बाउरों की दिया हिट हो जाता। यारे 5 मास भी तो